घर जाइब लॉकडाउन हो गईल। भौजी कैसे देव घर जाइब लॉकडाउन हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। माई बाबूजी के सपना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। डीजे कंचन चिन्ह से आइल बाटे हिया महामारी फैलल बिया। अरे भोला जी के नाम ले हम जलावा चढ़ा के चोरी छुपे घुस जाई मंदिर में जाके। चोरी छुपे घुस जाई मंदिर में जाके। पंडा जी से फुसर हम बतिया के भांग लेके घुस जाई मंदिर में जाके। गाजा पीते पीते बाबा अब बिहान हो गईल। गाजा पीते पीते बाबा अब बिहान हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। भौजी कैसे देव घर जाइब लॉकडाउन हो गईल। भौजी कैसे देव घर जाइब लॉकडाउन हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। माई बाबूजी के सपना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। आइल जब से बाटे कोरोना कुल बेकार हो गईल। मिक्स बाय MR रिकॉर्डिंग स्टूडियो अग्रोपट्टी चौक।